नाज़रीन ख़बर हवा ताईं पहुचाईंदासीं। ईरानी सदर मसूद पिज़िक्शा चयो आहे त असांजो कंहिं बि मुल्क ते हमले करण जो इरादो न आहे। असां पंहिंजे दिफ़ा जो क़ानूनी ऐं जाइज़ हक़ इस्तेमाल करे रहिया आहियूं। पंहिंजे जारी कयल बयान में ईरान जे सदर मसूद पिज़िक्शा चयो आहे त असांजो बुनियादी मौक़िफ़ ख़िते में अमुन, इस्तेहकाम ऐं सलामती खे बरक़रार रखण ते ॿधल आहे। असां जंग खे वधाइण नथा चाहियूं। ईरानी सदर वधीक चयो आहे त ट्रंप खे को बि हक़ न आहे त हू माण्हुनि खे उन्हनि जे हक़नि जे इस्तेमाल खां रोके। ट्रंप खे उहो चवण जो बि हक़ न आहे त ईरान पंहिंजे एटमी हक़नि मां फ़ाइदो हासिल नथो करे सघे। हिकु भेरो ॿीहर ख़बर हवा ताईं पहुचायूं पिया। अव्हांखे ॿुधायूं त ईरानी सदर मसूद पिज़िक्शा चयो आहे त असांजो कंहिं बि मुल्क ते हमले करण जो को बि इरादो न आहे। हुन चयो त असां पंहिंजे दिफ़ा जो क़ानूनी ऐं जाइज़ हक़ इस्तेमाल करे रहिया आहियूं। पंहिंजे जारी कयल बयान में ईरान जे सदर मसूद पिज़िक्शा चयो आहे त असांजो बुनियादी मौक़िफ़ ख़िते में अमुन, इस्तेहकाम ऐं सलामती खे बरक़रार रखण ते ॿधल आहे। असां जंग खे वधाइण नथा चाहियूं। ईरानी सदर चयो त ट्रंप खे कंहिं बि हक़ नाहे ॾिनो, उनखे को बि हक़ नाहे त हू माण्हुनि खे उन्हनि जे हक़नि जे इस्तेमाल खां रोके। ट्रंप खे उहो चवण बि न घुरिजे ऐं उनखे को हक़ नाहे त ईरान पंहिंजे एटमी हक़नि मां फ़ाइदो हासिल नथो करे सघे।